आके सबके बोल के चले गए, मेरे एक जन भतीजा के इशारे को भी चले गए, "जाओ, मैं तहसीलदार हूँ, तहसील मानो सबके सब।" ऐसा करके बोला। उसके बाद हम लोग तहसील में गए, तो मैं ऑफिस जाने के, ऑफिस में चले गए। ऑफिस में जाने के बाद भी बोलता मैं भैया और पटवारी का और सुभाष दलाल, ये तीनों सुभाष मिलकर दलाल। सुभाष दलाल। ये कहाँ के सुभाष दलाल हैं? अब पता नहीं भैया कहाँ, हरदम पटवारी के साथ घूमता फिरता रहता है। पटवारी कौन है? ईश्वरीय मिश्र पटवारी। यहाँ कागज दे रहे, वहाँ कागज दे रहे, क्या उखाड़ लेंगे मेरा, ऐसा करके बोलता है सीधा। धमकी। सरकार वाले सब झन सहमति हे, तुमन बंटवारा होए तेमे? पहले वाले में हम, पटवारी वाले में हेमंत पहले सहमति था, हाँ। हाँ, वो मैं पूरा सहमत रहे। फिर? उसके बाद पता नहीं क्या हो गया, पटवारी बाहर में था, उसको कहाँ से ला ले तहसीलदार यहाँ और पूरा तहस नहस कर दिया। फट बंटवारा। सब बनाए, वो सहमत रहिस होबे कि ठीक है, काम करके दे दूँ बोले रहिस। अच्छा। ओकर बाद हमन चुप बैठे ना। ये अचानक कैसे घटना घटिस कि तहसीलदार आपके घर आ गए और तो फिर पता चलथे कि तो फिर सब शासकीय कर्मचारी मन के हड़ताल चलत रहिस हे। हाँ, ठीक है। जुलाई, जून में, तो 24 में जून से लेकर 30 जून तक शायद मोर ख्याल से हड़ताल रहिस हे। वो हड़ताल के दरमियान में तहसीलदार खुद अपन गाड़ी में गिस, मैं खेत के सामने में काम करत रहेंव, अचानक मोर खेत कना गाड़ी रोकिस, मैं गेंव, "का हो गे साहब?" कि देखथों, वो पटवारी मन आगू पाछू में रहिस हे। ओकर बाद फिर वो पटवारी तहसीलदार भी चले गए और पटवारी मन भी चले गए। नहीं चाहा। हाँ। पहले बार जब हुआ ना बांटा, उसमें संतुष्ट थे, उनको पैसा भी दिया हम लोग अपने स्तर में। हो गया, वो तो फट बंटवारे में आ गए। अब क्या बोलते हैं, अब पलटी हो गया। क्या बोलते, सरकार दिए, तुम लोग थोड़े दिए। अच्छा। 4 एकड़ 59 डिसमिल। 4 एकड़ 59 डिसमिल ना? अब ये जमीन में सभी का नाम है? अभी हाँ, अभी सभी का। सबका नाम है ना? हाँ। अच्छा, तो इस बार बंटवारा मांग रहे हैं? अभी वर्तमान में वो अभी पहले सब पर्चा अलग अलग कर दिया, बिना पता पटवारी ने पर्चा भी अलग अलग कर दिया। हेमंत पटवारी। जमीन में लड़के लोग का नाम था क्या? अभी ये पटवारी डाला। अभी डाला। नाम आया। अभी हो रहा है सर। करोड़ों की जमीन को कौड़ियों के मोल में। एक घनश्याम। हाँ, हमर जमीन में बहुत धोखाधड़ी होवत हे। एकर जानकारी हमन ला धीरे धीरे पता चलिस हे, तो ज़्यादा पता चलिस हे अभी 25 तारीख के नापे बर पटवारी हमन ला बुलाइस ना, तो पता चलिस कि जाके देखथन तो हमर बंटवारा वाले मन तो देख दू झन रहिस हे, बाकी कोई नहीं, पूरा बाहर के व्यक्ति रहिस हे, जेला जानन पहिचानन भी नहीं। और पिछले ये फर्ज बंटवारा हमन हेमंत पटवारी के द्वारा फरवरी में कराए रहेन, ओमे सब भाई बहन सब संतुष्ट रहेन। ओकर बाद एमन हा जून में, 27 जून के तहसीलदार अचानक हमर खेत में पहुँचे के बाद इतिक जो जितना चलत हे वो हमन समझ से बाहर हे। हमन ला पूरा धोखाधड़ी करके हमर बहन मन बंटवारा लेके जमीन ला अपन बेचत भाचत हे के इशारा पे नाचत हे सुभाष दलाल और ये ऐश्वर्या मिश्रा के चक्कर में आके पूरा एमन नापजोख कर कुरी का कुछ भी नापजोख करके चले जात हे, ना खेत ला नापत नहीं, बतात नहीं, कुछ नहीं। और बिगर नापजोख फर्ज बंटवारा नहीं हो, उसके बावजूद भी सबका चौहद्दी निकाल निकाल के दे रहा है। तो ये हम लोग समझ से सब परे हैं। एकर जांच बर कहाँ कहाँ आवेदन देव आप मन? एकर जांच बर हमन हा पंजीकरण करे बर अभी रोके बर वहाँ लगा रहे ना आपत्ति, हाँ, पंजीयक में, वहाँ भी दे रहे हैं। ओकर बाद ये जानकारी करे में तहसीलदार ले भी दे रहे हैं, कलेक्टर ले भी दे रहे हैं और एसडीएम ले भी दे रहे हैं जानकारी। पटवारी और का बोलथे पटवारी? पटवारी का नाम हे? पटवारी के नाम ऐश्वर्या मिश्र हे। का बोलथे? वो तो साफ बोलथे कि जहाँ जाना वहाँ जाओ, मोर का कर लो, बोलथे हम सीधा। अउ का बोलथे? अउ कुछ बोलथे? अउ मारपीट करवाए भी दबकी देथे। अभी ये वीडियो में भी हवे ओकर, जो हेमंत पटवारी फर्ज बंटवारे करके अपन सहमत से रहे ना, वही अपन जमीन चाहत हे हमन। और ये जैसे जब जितना जमीन के सब धोखाधड़ी सब करने वाले, ओकर ऊपर सख्त कार्रवाई किया जाए। हमर 4 एकड़ 59 डिसमिल जमीन हे। कतेक के धोखाधड़ी होए हे? अब अभी तो करोड़ों, 2 करोड़ के धोखाधड़ी होवत हे जमीन के। तो बहन मन जाके कुछ बताए नहीं, ओकर जन दबाव में है। का पारिवारिक विवाद हे आप मन के? हमर मन के कोई पारिवारिक विवाद नहीं भी है। बहन मंगत हे ना जमीन बंटवारा? अभी मंगे बहन मन हा। अभी मन साफ बोलथे कि हमला तुहर मन से बंटवारा नहीं ले हन, हमला सरकार दे हे बोलथे। तो सरकार कहाँ के जमीन ला दे हे, कौन दे हे, का दे हे, हमला ये सब पता नहीं है। जमीन ला जब आग बेचत जाथे तब खेत में काम करत देखथन तो पता चलथे कि हमर जमीन ला नपवाए बर आए हे। का चाहत हो आप मन? हमन ओकर सुरक्षा चाहत हन भैया, जमीन। लोग को पटवारी आए दिन धमकी देते रहते हैं, जान से मारने के लिए धमकी देता है कि तुम्हारा 10 दलाल को जब कभी देखते खेत में लाकर नाप जोख करवाते, हमको बिगर सूचना दिए, हम लोग को जानकारी नहीं रहता है। और तुम लोग को जहाँ जाना वहाँ जा क्या कर लोगे, ऐसा कर मेरे को बोलता हम लोग को। कौन?